पवन सिंह के मूड भी भैया नु केहू जान ना पावेला कि कब का करेले का करिहन। कभी तो लागेला कि एक महीना तक कोनो गाना नहीं लौकत, कभी तो लाग रहल बा कि बैक टू बैक गाना आ रहल बा। अभी आप लोग देखबे कनी जा पावर स्टार पवन सिंह के शंकर जी के ऊपर भक्तिमय गीत जौन की अब तक के भोजपुरी इतिहास में सबसे जबरदस्त गाना बा। भोजपुरी के कोनो स्टार लेवल के गाना कइले बा। शंकरा गाना आइल बा पावर स्टार पवन सिंह के, जौन की अभी लोग के दिमाग दिल पे अभी चढ़ले बा, लोग सुन रहल बा, देख रहल बा, कई लोग के तो पता नइखे। तो एह बीच में एक और धमाका होके जा रहल बा पावर स्टार पवन सिंह के काल 20 अगस्त के। जी हाँ भैया, काल 20 अगस्त के टी सीरीज के मेन चैनल के माध्यम से, टी सीरीज चैनल द्वारा, टी सीरीज कंपनी द्वारा ई गाना आ रहा बा, जौना गाना के नाम बा प्यार में है हम। जी हाँ भैया, जेमे पावर स्टार पवन सिंह जी बॉलीवुड हीरोइन जो कि सलमान खान, अक्षय कुमार, बॉलीवुड के हर एक स्टार के साथ काम कर चुकल बानी, जेकर नाम बाटे जरीन खान। जी हाँ भैया, जरीन खान। जरीन खान जौन कि अभी कुछ दिन पहले ही आप लोग सोशल मीडिया इंस्टाग्राम पे खूब रील पोस्ट वीडियो क्लिप देखले रही जा, जेमे जरीन खान पावर स्टार पवन सिंह जी शूटिंग करत नजर आई रहे। लोग बारिश में भीजता, लोग रोमांटिक अंदाज में लागत रहे कि कोनो गाना जबरदस्त हुई। एकरा से कुछ दिन पहले ही पायल देव के साथे पावर स्टार पवन सिंह जी नजर आई रहन, जेमे एगो पोस्ट पायल देव डलले रही, पवन सिंह भी डलले रहन कि एगो नया रोमांटिक गाना शूट भइल बा। उहे गाना जौन पायल देव के साथ पावर स्टार पवन सिंह जी बहुत पहले पोस्ट डाल के बतैले रहन और पिछले दिनों शूटिंग भइल बाटे जरीन खान के साथे। उहे गाना अब फाइनली आवे जा रहल बा काल, यानी 20 अगस्त के टी सीरीज के माध्यम से, जौना गाना के नाम बाटे प्यार में है हम, जौन की पवन सिंह के साथ पायल देव नजर अइहन। जी हाँ भैया, पायल देव और पवन सिंह की जोड़ी है उससे भी बहुत ज्यादा पसंद कइल जा रहल बा। इ लोग के आवाज भी एक दूसरे के बहुत अच्छा लागेला। और पावर स्टार पवन सिंह के इ गाना जौन बाटे म्यूजिक पायल देव ही देले बाड़ी और लिरिक्स कुणाल वर्मा लिखले बाड़े। और इ टी सीरीज के माध्यम से जरीन खान के साथे पावर स्टार पवन सिंह जी रोमांस करत नजर अइहन, प्यार करत नजर अइहन। देखे में बहुत ही जबरदस्त होखे वाला बा। और इ गाना आप लोग के बता दी कि फुल हिंदी मिजाज वाला गाना होई। जी हाँ भैया, भोजपुरी स्टार पावर स्टार पवन सिंह बाड़े, लेकिन इ गाना हिंदी लेवल पे बॉलीवुड में बनावल गइल बा। एकदम टोटली हिंदी फील वाला इ गाना होई। एकर सिर्फ भोजपुरी से इतना नाता बा कि में पावर स्टार पवन सिंह जी भोजपुरी के सुपरस्टार देखे के मिलियन। कितना बेकरारी बा। और इ पोस्टर देख के, ए गाना के मोशन पोस्टर देख के, जौन की म्यूजिक आप लोग के सुनाई देले बा, सुन के कितना बेसब्री से आप लोग इंतजार करत तनी जा। आज रात भर सुत पाइम जा कि ना सुत पाइम जा, नीचे कमेंट सेक्शन में अपन बेकरारी दी जा। मिलत नहीं अगला वीडियो में अगला न्यूज के साथ, तब तक के लिए जय हिंद, जय भोजपुरी। किताब बना के रखी जा।